अली इब्न मदीनी रहमहुल्लाह दे 161 के पैदा दे और 234 के 34 की वफात थी। दा इलल दे अली इब्न मदीनी दे इलल ज़रूरी इलम दे पागे बताओ सल्लल्लाहु बिया बास कोमा अवल गोरा दा दे सफ़ा नंबर 40 सुमन तहा इल्मुहा उलाय सलासा बिया दे द्रियो उलमाओ इल्म वरसिद दे अहल बसरीना और इल्मुल इस्ना अशरा इल्म दे दूलस कसान इला सित्ततिन दे द्रियो कसान नावलो बिया दे दूलस कसान दा इल्म रागे शपक कसान था आगा सोको नंबर 1 यहया इब्न सईद कत्तान चदा द जरह व तादील उलू इमाम दे और 198 के सनतुल फुक़हा के दे वफात शुए दे आगा काल माने चकम माने उलमा फुक़हा वफात शु व युकन्ना अबा सईद दा ददो कुनियत अबू सईद दे और दा दे जरह व तादील उलमा दे फिल्टर वाला दे सफाई सुथराई दू कई लका दे रिवायत वो हुआ मौला अली बनी तेम आदा चे मौला दे बनी तेम मतलब दा मजाद करदा गुलाम दे उलमा गुलामान ना अल्लाह कार वागस वमा तसात समानी व तसीन व मिया फी सफ़र पर सफ़र की मर्द 198 हिजरी की सनतुल फुक़हा माने मा अदा रवियान जमा कर दी बिया बिया औरत तास्ता दे जिक्र व कमला का हाँ दुयम नंबर सोक दे बदे के याहिया बिन ज़करिया बिन अबी ज़ाइदता दादे दादो कुनियत अबू सईद दे ददुम कुनियत अबा सईद दे मौला दे हमदान दे यमन के कबीला दा दे वो आज़ाद करदा गुलाम दे और दे वफात शुए दे 100 मतलब 108 की बाजी हुई हाँ और बाजी 102 की बहर हाल मुख्तलिफ जगह द्रेम नंबर दे वकी बिन जर्राह बिन मलीह बिन आदि बिन फ़र्स दा चे दे यकी बिन जर्राह दा इमाम शाफी उस्ताजुमाओ और दा डेर लुई आलिम दे लका वयुकन्ना अबा सुफियान ददो कुनियत अबू सुफियान दे 199 की वफात शव दे मा तसात 99 व मिया 199 की यानी 200 ना दाद इमाम शाफी उस्ताद मौ डेर घटो योजल दत फुज दगवी यो आलिम वतवी चदे कि अगुर अगलु मक्के तन डेर घटो नगवते सड़े चे या माली अराका माल सोच चलता इन में तो डेर घटी मतलब सदे दे अल्लाह ने यार न कई घट शो इलाका जका च घट सड़े च कि अगर दे अल्लाह ने यार न कई नरे सड़े च अगर अल्लाह ने यार के इलाका वे अंत अजहद फिल इराक और तो पे इराक के जाहिदान नहीं दे डेर नेकान सड़ो नहीं और हाल दा दे च डेर मोटा पन पता के रागल दे न दो तो मुला खा मुला बाशत के चुप न शुत ने मुला हा दे चुप नशी न दो तो वे ले अजली यानी लजली सुरूरी अल इस्लाम जब इस्लाम ने डेर मेन कंदा को मोटा शेम न जवाब दावर कलक वकी बिन जर्राह दहा का कस्ते ची इमाम शाफी रहमतुल्लाह अलैह मादत शिकायतों को जिसमा हाफिजा कम दा वे शकौत इला वकी इंसु हिफ्जी फअवसानी इला तरकिल मासी माते वसियतों को कि माते कल शिकायत को वसियतों को कि बस गुनाहों ने प्रेदा वली लिअन अल इल्म फजल मिन इलाही ज़का इल्म चले दा फजल दे चादे दे खुदे पाक दे व फजलुल्लाह ला युता लिआसी और फजल दे अल्लाह चले अगर नूर पुल की चाहता गुनाहगार था नो उसपे सलोरम सोकते अब्दुल्लाह मुबारक खुरासानी इला अब्दुल्लाह इब्न मुबारक अल खुरासानी मुबारक तो मुबारक वाली हुई दे प्लार के कमु कना दा असल के बादशाह सर नौकरो बादशाह सर नौकरो यौजल द बाख के कार काओ ना प्लारे सर मिलमाने रागलो आगा बादशाह लका चाका मिलमाने रागला अंदो दा प्लार पर बाग की कार को नगे वर्ष या मुबारक दे बाग नचदे दगा रावड़ माला सामने उशु को खगोनी जगह दा उचत मिलमाने रागल दी जुयूफ थी दे चला बाग ने उशु कोल न आगा में वलका तरखा वलका तरवा वलका खगनवा नवी वर्ष नूर रावड़ा गम तरवा च बिया नूर द्रेम दलमाने बिया देव तो गुस्सा शो च मुबारक ता जुमर तजुर्बा निश्ती हाँ अमा बलगल कल अमरो ता खबर अंदर रसीदले चित त्रिव और दगा चिदने पेजने लका होगो अगी बादशाह मास्ता दे बाग न उस पूरी शीशे ने फल नगारियान छी खदुमर जमान दे मा तेरशा येवली मा जकन दे फल्ले च जका देगे असल वजह दादा च जस्तानो करीम ता मा ता खुद इजाजत दे ने कर तकवा पे दुमरा नो कल च बया दलूरी बादशाह लूर च बालगशला
نو ښځې ته یې مشوره وکړه چې څه چل وکړو لکه دا اوس چاله ورکو هغوی د ابن مبارک نه تپوس د بزرګ سړی دن تپوس چاله ورکو نو چې ده ته راغله که دا عبدالله مبارک ته نو ده ورته ګوره عربو خو حسب نسب ته ګوري واده کوي چې نسب یې اوچت وي حسب یې اوچت او دارنګه چې دی یهود چې دی هغه مال دولت ته ګوري واده کوي او نصارا حسن جمال ته ګوري واده کوي او دارنګه څوک چې دی دیسون ته واده کوي او دارنګه چې دی اسلام خو چې دی دین ته ګوري دینداری ته ګوري هغه رشته کوي ورته ځکه حدیث کې فصبر بذات الدین جو بس د هغې نه پس هغو فیصله وکړه دغه لوري چې دی که نه د نوکر له ورکړه نو د هغې نه عبدالله مبارک پیدا شو نو چونکې هغه هیره وه موتی وه نو د هغې نه عبدالله مبارک خراساني پیدا شو دومره لوی بزرګ انسان چې دی عبدالله مبارک باندې چا جرحن دی 118 کې چې دی پیدا دی لک اور 181 کې دی ابو یوسف نه یو کال مخکې وفات دا د امام ابو حنیفه شاګړو خنزلي دې ته وایي لکه او دغه ته وی لکه ویکن ابا عبدالرحمن او کنت ابو عبدالرحمن دی ماته سنت 81 181 کې وفات ته او عبدالرحمن بن مهدی السدی داوم چې دا سنت الفقهاء کې وفات 198 کې ښا دا 98 او 100 دغه کنیت ابو سعید دی او سیده ابو سعید دی او شپږم چې یحیی ابن آدم دی کنیت ابو زکریا دی مولای خالد بن عبد الله ابن اسید بظن منی وزما ګمان داده ما ته سنت 300 203 کې د وفات ته وکانه یقال قضات الامه ویل به کنه قضات امت چې کوم دي قاضیان کده سلور دي یو عمر بن خطاب دی قاضي د علی ابن مطالب دی سلورم زید بن ثابت ته او پنځم چې ابو موسی اشعری دی وقال اذن او بعد ویل چې قضات هذه الامه اربعه د دې امت قاضیان سدي لکه اغا سلور دی عمر علی و زید و ابو موسی اشعری رحمهم الله نو دا چې دا قضات دي لکه قالوا دوی کان القضاء فی اصحاب رسول قاضیان په پیغمبر زمانه کې په سته پشپغو کې عمر علی او عبد الله و زید بن ثابت او ابو موسی او ابن قابو